लीजिए, सादर प्रस्तुत है लोरी चंदा। हेलो, हेलो, हेलो जी। मोर दाई दीदी अउ भाई बहिनी मन ला लोरी के तरफ से जय जोहार हे, जय जोहार हे, जय जोहार हे संगवारी मन ला, सब झन ला। आवन लोरी अउ चंदा के प्रेम कहानी की ओर आप मन ला ले चलबो। काकर जनमन नदी अउ नाला ए भाई, नहीं ते काकर जनमन कछार हो। काकर जनमन मैहर बमन घर भाई, नहीं ते कोन जाही गा हो। अजी कउहा के जनमन नदी नाला ए भाई, नहीं ते मउहा के जनमन कछार हो। कछार हो। बेटी के जनमन मैहर बमन घरे भाई, नहीं ते समय जही वो ससुरार। ससुरार हो। अजी खावत गुड़ मीठा चिउरा ए भाई, नहीं ते चूसे में मीठा कुसियार। कुसियार हो। गावत मीठा ये चनैनी ए भाई, नहीं ते नहीं लगे मन में उदास रे। राजा कठायत के बेटा लोरिक नहंगल हे। हौ जी। राजा महर के बेटी पूरी चनैनी आवय गा। हौ गा। आ दोनों के माया प्रेम कहानी ला जे दुनिया दुनिया में लोरिक अउ चंदा के नाम से जाने जाथे भैया। हौ जी। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल कथे चनैनी। हौ गा। राऊ तोर मया में प्रेम दीवाना हो गे हे। तोला कोन मेर भेंटाव चनैनी। हौ जी। ये अपन मन के बात ला तोला कइसे बतावंव? अब कोन मेर भेंटाव चंदा वो? ये सोच के राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल कथे, चंदा कोनो तोला, जे समय के मैं तोला गौना करा के तोर गौरा शहर से निकाले, वो दिन से आज तक से तोर मोर भेंट नहीं होई चंदैनी। ये सोच के राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल गाय भैंसी के चारा चरइया ए। भाई मन कहे, भैया मोला गौरा बाजार जाबे, चोंगी माखुर लेके गौरा बाजार से जल्दी ते वापस आ जाबे भैया जी। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल राय दे। हाँ। गाय भैंसी ला भाई मन जेकर छोड़ दिस, अउ कइसे गौरा बाजार जाए बर निकलत हे। ये बाबा रे भैया संगवारी गा मोर कहे नाला मोरे मांझा। पाला पाली गढ़ गुंडा। ये दिन तो। पाला पाली गढ़ पाटन। ये दिन तो। पाली खुरुर दैहान। ये दिन तो। दस हवे दीदी। ये दिन तो। पूरी चंदा कर माया मान। ये दिन तो। जावत हवे भैया। ये दिन तो। ये बारा पाली रे। ओहो, ये गौरा के बाजार देखथंव भैया, जेने गौरा बाजार ला कोनो एक घांव देख लिही, वो कभू सुरता नइ भुलावय, अइसे गौरा बाजार लगे हवे मोर भैया। राउत रहय ते फेर कइसे गौरा के बाजार जावत हे। गाड़ी बइला फांद के जाथों खैरागढ़ बाजार, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। गाड़ी बइला फांद के जाथों खैरागढ़ बाजार, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। ये हो जाहूं बदनाम, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। ये हो जाहूं बदनाम, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। पहिरे हवस खिनवा बाला अउ पहिरे हस सांटी, पहिरे हवस खिनवा बाला अउ पहिरे हस सांटी। तोर चेहरा ला देख के टूरी गड़ गे मोरे आँखी, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। तोर चेहरा ला देख के टूरी गड़ गे मोरे आँखी, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। ये हो जाहूं बदनाम, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। ये हो जाहूं बदनाम, गाड़ी कइसे चढ़ावंव रे डोर। ला सुन के गोरी मन हा मोर मोहागे, तोर गोठ ला सुन के गोरी मन हा मोर मोहागे। आना वो गाड़ी मा बइठ जा, हफ्ता में तैं आबे, गाड़ी तोला चघाहूँ रे दोस्त। आना वो गाड़ी मा बइठ जा, हफ्ता में तैं आबे, गाड़ी तोला चढ़ाहूँ रे दोस्त। चाहे हो जाऊं बदनाम, गाड़ी तोला चढ़ाहूँ रे दोस्त। ये चाहे हो जाऊं बदनाम, गाड़ी तोला। माखुर ले ले माखुर। 5 रुपया किलो माखुर। माखुर ले लो माखुर, 2 रुपया में। ए जाहूँ गौरा के बाजार, गाड़ी तोला चढ़ाहूँ रे दोस्त। ए जाहूँ गौरा के बाजार, गाड़ी तोला चढ़ाहूँ रे दोस्त। ए जाहूँ गौरा के बाजार, गाड़ी तोला चढ़ाहूँ रे दोस्त। चाहे गाड़ी बइला फांद के जाथों खैरागढ़ बाजार, गाड़ी कइसे चढ़ावंव रे दोस्त। गाड़ी बइला फांद के जाथों खैरागढ़ बाजार, गाड़ी कइसे चढ़ावंव रे दोस्त। ये हो जाहूँ बदनाम, गाड़ी कइसे चढ़ावंव रे दोस्त। ये हो जाहूँ बदनाम, गाड़ी कइसे चढ़ावंव रे दोस्त। हाँ। बाला अउ पहिरे हस सांटी, पहिरे हवस खिनवा बाला अउ पहिरे हस सांटी। तोर चेहरा ला देख के टूरी गड़ गे मोरे आँखी गड़ी, कइसे चढ़ावँव रे जोत। तोर चेहरा ला देख के टूरी गड़ गे मोरे आँखी गड़ी, कइसे चढ़ावँव रे जोत। ए हो जाहूँ बदनाम गड़ी, कइसे चढ़ावँव रे जोत। ए हो जाहूँ बदनाम गड़ी, कइसे चढ़ावँव रे जोत। हाँ, हाँ। तोर गोठ ला सुन के गोरी मन हा मोर मोहागे, तोर गोठ ला सुन के गोरी मन हा मोर मोहागे। आना वो गाड़ी मा बइठ जा, हफ्ता में तैं आबे गाड़ी, तोला चघाहूँ रे जोत। आना वो गाड़ी मा बइठ जा, हफ्ता में तैं आबे गाड़ी, तोला चढ़ाहूँ रे जोत। चाहे हो जाऊँ बदनाम गाड़ी, तोला चढ़ाहूँ रे जोत। ए चाहे हो जाऊँ बदनाम गाड़ी, तोला। माखुर ले ले माखुर। 5 रुपया किलो माखुर। माखुर ले लो माखुर, 2 रुपया में। ए जाहूँ गौरा के बजार गाड़ी, तोला चढ़ाहूँ रे जोत। ए जाहूँ गौरा के बजार गाड़ी, तोला चढ़ाहूँ रे जोत। ए जाहूँ गौरा के बजार गाड़ी, तोला चढ़ाहूँ रे जोत। चाहे जेन एक बार कोनो गौरा के बजार ला देख लिही ना संगवारी हो, ए गौरा बजार ला भूले नहीं जा सके गा। राउस, ए तो लाठी खुमरी, काबर दिन देवारी हे, अभी जेठौनी बचे हे। मोर भाई बर, बड़े भैया धर्मी सावर बर खुमरी खरीदे हंव, छोटे भाई कन्हैया बर फूली फूलेथन लाठी खरीदे हंव। अब जे काम से आय हंव, जेकर नाम से गौरा बजार आय हंव भैया। राउत सोचे, आज गौरा बजार में आय हंव, चोंगी माखुर ले लेथंव, अइसे कहिके चोंगी के पसरा में जावत हवय जी। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल कथे, भैया चोंगी माखुर ले लूहूं। आठ दिन मोला गौरा के बजार आय नइ मिले, ये सोच के चोंगी माखुर वाले जगह जावत हवय जी। हे, या। माखुर ले ले माखुर। जय राम भैया। काय बेचत हो जी? माखुर। माखुर के पैसा किलो जी? ते त आन दिन हाथे डहर बइठत रहे, कइसे वो भीतरी डहर खुसर गे? अरे, ये लइका ह, एके झन डर्राथंव, अइसे कथे, "ई डहर बइठबे भैया।" अच्छा। अइसे कथे त ये वायर तको छोटे पर जात भैया। ए भैया, के पैसा किलो तोर तंबाकू जी? मोर माखुर ह 5 रुपया किलो। 5 रुपया किलो, 5 रुपया। 5 रुपया किलो? चल त 1 किलो बांध दे भैया, जल्दी, समय कम हे, जल्दी बांध, जल्दी बांध। 3 रुपया किलो माखुर, 3 रुपया। ए, ना भैया। अरे, ओकर माखुर सस्ता हे, 5 रुपया में बेचही भाई। 1 रुपया किलो, ताजा, ताजा माखुर, रगड़ के खा, ए भैया। मसल के खा। ए भैया, रहन दे, 3 रुपया वाले। ठना छे भाई। ए भैया, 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 इति आ गा। के पैसा किलो? 3 रुपया किलो भैया माखुर। एक काम कर, 3 किलो बांध। 2 रुपया किलो माखुर, 2 रुपया किलो। ए, रहन दे तोर माखुर ला। इति आ भैया। के पैसा? एकदम जबरदस्त, 2 रुपया किलो। 2 रुपया किलो? हाँ। 5 किलो बांध। जल्दी। 5 किलो? हाँ। बांध, जल्दी बांध। अरे जल्दी बांध ना। अरे फोकट में लेग जा माखुर, फोकट में। ए, रहन दे। एक बोरा दे दूं फोकट में गा। अरे। अतेक झन खवइया होही, नी खाही। चिटी चिटी कुन खाही, खतम एक बोरा। के पैसा? अरे फोकट में लेग जा। अरे चल भैया, फोकट के पैसा। हाँ। चलो, फोकट के पावत हे त काबर छोड़बो जी? ओहो, एक से एक बेचइया यहाँ गौरा बाजार में जी। हाली, हाली। अरे, कैसे फोकट में बेच देस? ए, कैसे फोकट में बेच देस? अरे, तोर चीज हे त कैसे? दाजी। त फोकट में बेच देबे? त काबर नी बेचों जी? वाह। अतेक झन खवइया बैठे, चिटी चिटी कुन खाही, सब माखुर खतम। तो अरे, ए कोन होथा? ए कोन होथा? कोन होथा? ए कोन होथा? अरे, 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 अरे। अरे, ए, अरे रहा। अरे, हाँ, हाँ, भैया। हो गया, कुछ नहीं। अरे, अरे, रहा, हो गए, हो गए, चुप, चुप। ये का तोर समझदारी? अरे, कस रे बाबू हो? हाँ भैया। तुमन जबरन के झगरा होत हो काबर? अरे भैया, मेला मड़ई मा हन माखुर बेचे बर। अरे तो भैया, एक व्यापारी दूसरा व्यापारी के सुनता होना चाहिए। हाँ। अउ तुमन इजगा पारी मरत हो, तुमन झगरा होवत हो। हाँ। है नी? तो ये कतका बड़े तुम्हर मन के गलती, कुछ पढ़े लिखे हस कि नहीं पढ़े हस? मैं यहाँ नहीं पढ़े हूँ भैया। हाँ, मैं समझ गए रे अंगूठा छाप, तेकरे सेती तुमन झगरते हैं। मैं 10वीं पढ़े हूँ भैया। अरे 10वीं पढ़े लिखे के बाद आज भी ते अंधविश्वास में भुला हस। अरे मोर भैया, ये धंधा करे के तरीका नहीं है भैया। अगर दू अक्षर ते पढ़े लिखे रहते ना, तो अइसन कायरी भावना में नहीं आते संगवारी हो। अब एक दूसरा सन आपस में नहीं लड़ते। ये धंधा करे के तरीका नहीं भैया। अब आप पढ़े लिखे, आप तो समझदार हो। हाँ भैया। है ना भैया, एक धंधा वाले दूसरा धंधा वाले से आश्रित रथे भैया। हाँ। अरे आज ओकर जगह गिराहकी हो सकथे, काली तोरो में लग जाही। हाँ भैया। ये धंधा फांदा में फंस गे त का कथे ने, शिकारी नहीं ते भिखारी, जेकर नाम धंधा हे भैया। अरे आज के बाद अइसन झगड़ा लड़ाई मत होहू। हाँ। आपस में हम दोनों भाई भाई। भाई भाई। हाँ। अउ कभी झगड़ा नहीं होना। जय राम। अउ झगड़ा होना नहीं कभी। चलो जाओ भैया, अइसन झगड़ा करहू त फिर तुम्हर जीवन कइसे चलही गा? हाँ जी। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगाल चोंगी माखुर बेचत आज गौरा के बाजार में कइसे बइठे हवय जी? राउत कथे अभी बेरा जादा हे, आज जइसे बेरा उतरती बेरा में मैं गौरा के बाजार ला यहाँ से चले जाहूँ कहिके राउत इंतजार करत हवे भैया जी। ये दे, अब सुन लेबे भैया संगवारी गा मोर, राजा रे कठायत के बेटा ए गा। अब राजा रे राजा कठायत के बेटा लोरिक महिंगाल गौरा बाजार में बइठे बइठे समय के इंतजार करत हे। चोंगी के पसरा में बइठे हे गा, सुन लेबे भैया संगवारी गा मोर। राउत देखे भैया, ओ, चोंगी माखुर वाले तीर बइठे राउत। चोंगी अउ माखुर ला ले डारे गा, भैया गा गौरा बाजार जाहूँ रे। राउत पहटिया रहा जे चोंगी माखुर में बइठे। ओहो, अरे चंदा, अगर ते ये समय में कोनो रहिते, अरे दोनों झन मन के ये गौरा के बाजार में घूमतेन अउ अपन माया पीरित ला दोनों झन बांट लेतेन गा। राजा महर कर बेटी ए गा, टूरी रे चंदैनी मोरा बोला थमा। ये दे एलपी के भैया गान, आज ला राउत कथे जी, आ गौरा बाजार में जाके, आज ला राउत देखत जी। हेलो। ए रे रोगहा वाले, माइक वाले। माइक ला सोझ नइ देबे, दे रे रोगहा, नितन तोर ला काट दूँ। ये हे, ते कार बखानथस वो? आय। कार बखानथस? आ देख ले रोगहा मन ला, आय। जिहाँ जिहाँ लेगथों तिहाँ, जिहाँ जाथों तिहाँ लेगथों दीदी। आय। ए रोगहा मन माइक के आवाज ला बने नइ देतिस वो। आ पगार हो गे ते देना भैया, देना भैया भी गाथे। अरे। ले, ले, रोगहा। देवत तो हन वो, देवत तो हवन। आई का देथव, का देथव गा? आई अइसने कोई देवई हे, कभू 8 निकल, कभू 5 निकल जाथे। चल दई, सब बात ला छोड़, बने बने आवाज ला देवत रे नाती टूरा हो। भारी किच किच करत हस रे, किच किच करत हस, कोन जन तोला काय मिल गे ते गौकी? हाँ, गोड़ेला चिरई बरोबर मोसी, फुदुर फुदुर फुदरा टूरा हे। मैं देखे हों जब ले आहों तब ले हियाँ। वो स्कूल में बइठे रहों, किच किच करत रहय। दानो मनो साले चिरई मन ह करथे तइसने रोगहा। हाँ, ये तो वो का करबे? तेकर ले दाई हमर रिहिस आज वो। हमर घर डोकरा ल की परे, झन पिए कर सियान, जादा झिन पिए कर, नी सहे त काबर पियत होही। हाँ? नी पीते, नी। इही पीथे, झिन पिए कर बेटा, झिन पिए कर रे। शराब ह खराब हे बेटा। हाँ, जेन पी शराब वो होगे खराब पीथे। वइसने हमर घर डोकरा पी दिस दाई। सुनत हस वो मौसी, अइसे कार मुँह तोप के एकदम हाँसथस दई। हमर घर के बात ला गोठियाथन ना, तुमन अपन अपन सोच सोच के हाँसथो दई। अइसना ह नइ बने वो। ए दे, पिए बर पीस बने करी दई। आवत रहय, गोबर में गोड़ ह माड़ गे। सुनत हस वो? अउ एको झन तो हूँ हाँ पू पा किते हो। नहीं, रोगहा मन के आगू ले ऊ निकलत ना, पाछू रहले पू निकलत दई, का दूसरा बताओ। हैं? तइसे? ये, ओए। ए डोकरी दाई। का रे रोगहा? देख न वो, मोला झन बखाने कर, कोन बोलत तेला देख दाई। कोन हस रे? सुन ना। ओए। एक विशेष सूचना हे वो। कहाँ घुंचना हे? विशेष सूचना हे। कते डहर घुंचना हे रे? अरे, नया साल के लिए ना, हाँ। नव वर्ष के लिए 2025 में ग्राम धनसुरा में मड़ई मेला के आयोजन करे गे हे। वाह, वाह। जाने? मैं जाहूँ। अउ समिति के अध्यक्ष हवे राजकुमार नारबोदे जी, अउ कृष्णा कुमार तिलासी उपाध्यक्ष हे वो, अउ संदीप मारते ह सचिव हे। अच्छा। अउ गणेश मारबोरे हे ना, हाँ। सहयोगी हे। अउ ते जाबे हाँ। 1 तारीख के नवा साल बर। हाँ, झारा झारा डांट के कांस के तहु मला नेता हे वो फूफू। अउ ए वो मौसी। 100 रुपया घलो दे हे वो। आई हाय। तोला आही मड़ई में कहिके। ले कहीं नहीं होय, पौवा पानी दिन आथे, मैं ओला आशीर्वाद देवत हों। ओ जिए, ओकर लइका जिए, ओ जतका समिति वाले मन के। ओ जिए, ओकर लइका जिए, बड़े बाढ़ के पौवा पिए। अभी तक कहत हँव मत पी के, का करबे, वो मुँह डाल निकल जाथे। मैं अभी तक कहत हँव मोर घर के डोकरा झन पीती, झन पीती। का करबे, वो पी खा खाथे, तना गुडाल मारथे, पाछू डाल धुइए बेटी। का करके खा कर डरो, अब वो सियान हा, बने पी, पीते बने करी। सही ताय भांची, पीते बने करी, हमर बाप के नी पीत, अपन कमाई पीत, हमला का करना हे? पिए बर पीत बने करी, तो ओ चड्डी घलोक नी पहिन लेतिस वो, उहू छोड़ के आगे। बने करी, तो सब सुधा ला दी, सब चिक्कन ला काच कुचा काच। गऊ, ओ रोगहा मन ला मैं अमरा ले लो, कोन दारू बनई तेला। गऊ का सील लोढ़ हमन से मसल मसल के ना पीट देते तैसे लगथे। आय, रुक तो रे, ए नाती टूरा काय कहत काय बेटा? हवे, पी ले बेटा, पी ले रे, एक दू ठन बाल हउ बचे तेन झरी के रोगहा। पिए बर तेन जा, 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 दौड़ाल दिया, नोखा ने बाहिर। तुँहर घर के बहू ल बताहूँ, हाँ, पक्का बताहूँ। पान खाक मार दारू दारू कहा दे ना, दू चार ठन बाल ह बचे हे सिर पे, उहू नी रहय। ले दई चल जात हँव। कांच कुचा के लेग देथों दई, ये दे वो, हैं? कामे फंस के चिकन चिट डरी ताई। चल ना रे, जल्दी जाबो। कहाँ जाबो कथे? बजार जाबो, कहाँ जाबो? मोला तो संगवारी मन बतात रहिस हे, आज सुरवाही के बजार में नहीं, एकदम बढ़िया बढ़िया सामान आहे कहिके रे। का का सामान आहे का दीदी? गहना गुरिया, टिकली, चूड़ी, फुंदरी सब एकदम अच्छा अच्छा आहे कहिके। ता? सुन ना दीदी। हाँ। मैं ना बजार में कोई ला देखे हूँ। का कहे? बजार में कोई ला देखे हूँ। कोन ला देखे हस रे, बता ना। नहीं बताऊँ। बता ना बहिनी, बता ना। नहीं बताऊँ। देख, ते मोर एकदम पक्की वाली सहेली हरस नहीं, त बता ना रे, कोन ला देखे? हाँ। गौरा बजार गे रहेंव नहीं? हाँ। त बता ना रे, बता ना, कोन ला देखे हस? तुँहर इहाँ पहटिया ला देखे हूँ। का बोले? तुँहर इहाँ पहटिया ला देखे हूँ। सही में? हाँ। ते मोर लोरिक ला देखे हस रे? हाँ, लोरी ला देखे हूँ। का बताओं बहिनी, मैं ओकर ले अतका मया करथों, अतका मया करथों कि तोला बता नहीं सकों। अउ ओकर से मिले बर मैं अतना तरसत हों कि का कहौं मैं। फेर कइसे मिलों समझ नहीं आय रे। काबर कि मैं कहत लगे राजा महल के बेटी राजकुमारी चंदा, ना मैं अकेला गली खोर म निकल सकों, ना मैं अकेला कोनो बजार हाट जा सकों। मोर संग म हमेशा दू झन नौकर चाकर मोर आगू पाछू आत रथे, जात रथे। मैं कइसे ओकर से बहाना करके मिलों, कइसे ओला एक नजर देखों? मैं कतका तरसथों, मैं हा जानहूं बहिनी। आज ए दे तेहा बता देस कि मैं ओला बजार म देखे हूं। वतना भर सुन के मोर मन कतका गदगद होगे, मैं तोला बता नहीं सकों। जात हों, आजे मोला पता चलिस हे कि हमर गांव म एक झन मल्लिन दाई रहिथे, तेन हा कतको बड़े से बड़े काम ह बिगड़े रहय, ओ मल्लिन दाई ह ओ काम ला बना देथे कहिके। त मैं भी जात हूँ बहिनी, ओ मल्लिन दाई कन जाहूँ, ओकर हाथ पांव जोरहूँ, अउ मोर बिगड़े काम ला बना दे मल्लिन दाई कहिके ओकर कना गोहार पारहूँ। ले जा रे, तहन मैं आके तोर से मिलत हों ना। हाँ, हाँ बहिनी। पक्का, हाँ। ए रोगहा मन जब ले मोला देखे गऊ के हाय बाय कहिथे। हट रे रोगहा हो। मोर अतेक पान सूरज ला देख के तुहन निया डोलत रे रुजू खाहा हो, रोगहा हो। हाँ? हमू मन अपन जमाना में रहेन रे बेटा। हाँ, अभी घलो हवन। तुमन ला का लगथे बेटा हो? का बुड्ढा मन मया नहीं करे का? का वो डोकरी ढाकरी मन मया नहीं करे का? नहीं जानो का तुमन? अरे किथे ना, अरे कौन कहती बुढ़ी इश्क नहीं करती? ध्यान दीजिएगा। कौन कहती बुढ़ी इश्क नहीं करती? अरे इश्क तो करती, लेकिन कमबख्त कोई शक नहीं करती। ए दाई, ए मल्लिन दाई। कोन कुकुर रे रोगहा मन रे नरियात मोर मुट्ठी में रे। रे। अरे रे, जब ले गऊ कहाँ सोहारी ला हूँ मैं हा, तब ले माँ कसम, ओ रोगहा कुकुर हे ना, हाँ छा दुआरी माँ घोलो चिल्लाते रहिथे। देखत हस ए डोकरी गदर ला, बने में ह मल्लिन दाई, मल्लिन दाई कहत हों त वह मोला कुकुर मांगर बनात हे। अई मैं हरों वो राजकुमारी चंदा। आई हाय, ते हवस रे, ते हवस वो बेटी, एदे हरा बेटी। आई हाय, उहिल में चंदा हरों के नहीं कितस रे, दुख आही नहीं तो। हाय, मैं कोन ना कोन के गानी बानी गारी देथों बेटी गौकिन वो। देखत हस एला, मोला कहीं बोले के मौका दिही तब तो मैं ह कहूँ ना। ते हट वह सुनेच नहीं हस, ओ मार वह आनी बानी गारी देथस, बखानत हस। आई हाय, ओतका टाइम बेटी ते नहीं आने तेकर पहिली एक झन जय गंगान वाले आगे वो। आई? मोला घिरी घाव मांगे चले, मांगे चले, हमें डोकरी ढाकरी आदमी मोला कैसे देते वो? हाँ। अब का करबे, एक सुपा दे वो। काला एक सुपा दे डरे हो? धान ला दे वो, अब अभी जद लुए रहों गौकिन, 2-4 दिन होय गिस मिंजवाए रहों। अउ देख परिस अउ नियत डोल गे ओकर, तहन दे हों का दीदी, हउरहा धुरहा गारी दे पर बेटी तोला। ले बने काम करे दाई। ओए। मनखे के घर में ना राहत ले दान दक्षिणा देना चाहिए वो, ओकर से घर में नी अन्न धन हा भरे रथे। हाँ, हमन देथन चे बेटी गौकिन, हमन हाँ, बने काम करथस। जइसने पाथे तइसने दे देथन हमन हा गौकिन। हाँ। सुन ना दाई। ओ बेटी। मैं तोर तीर ना एक ठन बहुत जरूरी काम लेके आए रहेंव दाई। आई बता ना बेटी, का बात हे, बता ना वो। मैं तो बने बने काम ला बिगाड़थों, बने बने काम ला बनाथों बेटी। हाँ। त दाई, मेंहा नी मोर काम ला बिगाड़े बर नहीं, तोला बनाही कहिके आए हों, बड़ा आशा लेके आए हों। बता बेटी बता, अरे कोनो बिगाड़े के होही त मैं कथंव, मैं पागी टाइट के बिगाड़ दूहूँ। हाँ, अतक पान घलोक षड्यंत्र करथों। अब बना के होही बेटी, बने चुप चुप ले तोर काम ला बना दूहूँ बेटी। त सुन ना दाई। ओए। ओ गौरा बाजार म नहीं। हाँ। पहाटिया ह दिखे हे कथे, उहिंचे हवे कथे। हाँ। ते जातेस अउ मैं बलात हों कि बला के लान देते दाई। वाह, इही काम भर नहीं बने मोर से वो फोकट में। जा दाई, तोर पाँव परत हवों गौकिन, जा। काम बनाए बर बनाथों बेटी, लेकिन फोकट में नहीं बन पाए। बिना भोजन, बिन भोजन नहीं होय गोपाला रे, रोगहा टूरा हो। मैं ह तोला रुपया, पैसा, धन, दौलत सब दुहूं दाई, मैं तोला अतका दुहूं, तोर उमर भर ते ह बैठ के खाबे त नहीं उरके ओ। आई हाय, तुंहर घर सुने हों बेटी चंदा। हाँ। तुंहर घर मोहर रहिथे कि वो मोहर गजब महंगा रहिथे। मोहरे ल देबे त जाहूं, अइसन में नी जांव। हव दाई, ते मोहर ल कथस, मैं तोला एक सुपा मोहर दुहूं वो। एक सुपा देबे? हाँ, फेर ते ह जा मोर पहाटिया ल बला के ला दे दाई। त बोल बेटी, मोला विश्वास नहीं होथे, सही में देबे चे वो? मैं ह दुहूं दाई, दुहूं वो। ते जेन कसम किरिया खवाना हे खवा ले, मैं झूठ लबारी नहीं मारूं। हमला का करना हे? जाना हे, बलाना हे, पांच मोहर थारी पाना हे। पांच मोहर थारी दोनों डोकरी डोकरा जीवन भर मरत ले खाबो, अउ काठी माठी कोनो पारी आगे सुराही गाँव में काठी माठी घलो खवाबो रोगहा ल। हाँ, गाँव भला खवाबो तब बोलो पांच मोहर थारी पूरे हो बचे। ले बेटी चंदा, कहीं नहीं होय, मैं जात हूँ गौरा बाजार। हाँ, ले जल्दी आबे दाई ना। हाँ, ले। अउ देख, धोखा झन होय, पक्का जाबे। नहीं बेटी, कभू आज तक से सच नहीं बोलों, झूठ घलोक नहीं बोलों वो, पक्का जाहूँ बेटी, जाहूँ वो। ले जल्दी आबे दाई, आय, मैं इही मेर तोर इंतजार करत हूँ। हाँ, ले जा। ले ठीक हे। बाय बाय। बाय बाय बेटी। I love you बेटी। ले दई, चंदा संग मैं वादा कर परेंव। अउ कोनो कहे हे, आई हाय, मिलने की तुम कोशिश करना। हाँ, हाँ, मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी न करना। वादा तो टूट जाता है कहे हे, लेकिन मैं वइसन वादा करिहंव दाई हो। हाँ, एक घाव वादा करो, जीवन भर नहीं छोड़ों। अउ ले ना, चंदा संग मैं वादा करे बर कर परे हों। अउ मान ले जाए कोनो गड़बड़ा गे त कोई दिक्कत नहीं, नहीं गड़बड़ाए। अउ ओतेक दूर हे बाजार लगे, कचपिच कचपिच सुराही गाँव में गौरा बाजार लगे हे, उहाँ जाव जाव कइसे? सियान सामरथ आदमी, एक आध झन रोगहा मन कोनो पिए खाए में हुदर दी, हाय, भसंग ले कोनो गिरी गयो, तो गड़बड़ा जही। काय? हत रे रोगहा, देखा गुटखा, देखा मुटका रे रोगहा भट्टू। गुटखा ल देखा, हम कभू गुटखा नहीं खा है। हाँ, गुटखा घलो खा रे बेटा, अउ मुटका घलो खा। पेट में मुटका खा त पाछू डाल फूले हा दे। हाँ, हमला की धरे। ले दई, का करबे वो? हाँ, गौरा बाजार नहीं जाहूँ, झन जाहूँ, लेकिन लोरिया तिही डहरी रद्दा लाही चे। तेकर लइसे कर तू। हाँ। इही मेर बइठ जथे रोगहा ला, आही त तो चिन्हबेच करही। कइसे वो मल्लिन दाई कहिके। ए संगवारी हो, तुमन घर नहीं जाता का, बाजार में तुमन घूमते रहू का? काबर आज मड़ई मेला हे तेकर सेती। राजा कठायत के बेटा लोरिक महिंगल घर जाहूं कहिके तैयार होवत रहय, उही समय में भैया जी। अरे चंदा! हव गा। पहाटिया ल वो चंदा के सुरता आवे। अउ अइसे गुनगुनावत गुनगुनावत जाहूं, रस्ता ह, मोर सफर ह दूर हो जही। हव गा। जइसे घर जाय के तैयारी करे गा, आज राउत घूम घूम के गौरा सहर ला देखे। देखे। सब हंस हंस के गौरा सहर में सौदा लेवत हे भैया, नाचत हे, गावत हे, झूमत हवे जी। वाह भैया। ये रस्ता में कइसे बइठ के, कोने हे गा? का करके, का कर डारो जोड़ी। या सब। तेहा राजा घर ले गाय लाय हस जोड़ी। ओ हाया मन बछरू ला नइ आवत हे राजा। का करके, का कर डारो जोड़ी। अरे अते जन गौरा बाजार में बेटा ककरो हिम्मत नहीं है राजा। ये रोगहा टूरा मन के भूजा म गुदा नहीं है जोड़ी। ये रहा मोरे गाय ला बांध के दूध दे दिस राजा। हे! बोले रोगहा रे। अरे दुनिया भर के मन इहाँ हंस हंस के गौरा बाजार में सौदा लेवत हे। अउ डोकरी रोए बर रोवत हे, कोनो ल गारी घलो देथे। लेकिन राउत कथे, राउत बड़ा दयालु रहय भैया। आज ये दाई के ऊपर का दुख परे हे, येला पूछ लेवंव, येला पता लगा लेवंव कहिके राउत जावत हवय जी। ए ममा दाई, ए दाई। कोन रोगहा रे? आले मार दे कीड़ा मारे वाला आ जाते। ए ममा दाई, सुन ले दाई, पइयां परत हवंव, अरजी लगावंव, मइया सुन ले वो, मइया ना। ए ममा दाई। ए दे, ममा दाई। अरे सब झन गौरा बाजार में हंस हंस के सौदा लेवत हे। अच्छा। का ते दुख हे तोला परे हवय, मोला बता दे, राउत बोलय गा। ए ममा दाई हो। अरे अइसे तोला का दुख पर गे हे ममा दाई? जेमे ते रोवत हवस या। ओहो, मैं कोन आंव जानथस वो? अनपिन भैया राउत कहिथे वो, लोरिक मोला दाई कहिथे वो। ए दाई वो। ए दे अनपी के भैया मोर कथे वो, ए दे कथे ना संगवारी। ए ममा दाई। काय बेटा, काय रे? देखत हस वो, आज मोर घर कबरी कलोल लाय हे। ते हरस लोरी। ओ बछरू ल दूध नइ पियात हे ममा दाई। भइगे बेटा, का करके का कटव रे, तोर बबा ह कद रहा ले एक ठन गाय बछरू धर के लाय हे। अरे तो रहा तो। सुनबे तब तो। ओए। अतेक बड़े गांव में हाँ। बड़े बड़े राउत बसे हवे। हाँ। राउत ला लेगते, तोर गाय ला दूह देतिस, हाँ। तोर बछुरा ला दूध पिया देतिस ममा दाई। अरे इहाँ बड़े बड़े आदमी हे, लेकिन ककरो पावर नहीं हे। काबर वो? ओ गाय बछरू के देख के इकर पावर मन के टावर गरम हो जाथे। वाह, अतेक गाय खतरनाक हे। विचित्र खतरनाक बेटा। ए ममा दाई। ओए। अरे वो तोर कइसन गाय हे तेला मैं देखां ममा दाई। ओ ह गा। वो बछरू ल दूध नहीं पियावत हे। नहीं पियाय बेटा। अउ दुहे ल बइठबे तब? हाँ, जब मारही बेटा लात ले। तोर आँखी नहीं दिखे अभी तो, मुही लात में जमावत हस। जब मरे मारे हे बेटा, मोला मोला। मतलब डोकरा ल अइसने लात में मारे हे? हाँ, चितान परे हे खटिया में। डोकरा? हाँ। त ये डोकरा नो हे ममा दाई। हाँ। ये राजा कठाइत के बेटा लोरिक महिंगल हे। तोर गाय ला दूह के नहीं देखावंव त मोला राजा कठाइत के बेटा कहना छोड़ दूहूं ममा दाई। अरे इहाँ बड़े बड़े मन नहीं दूह सके त तोर मेर कहाँ दूह सकबे रे? हे ममा दाई। ओए। अरे कहत लगे 12 जहुरिया में छठवां बेटा राउत आवे। अरे जे 12 हाथ के कुदैया राउत हे। अरे दादा रे। अरे अच्छा अच्छा गाय ला। हाँ। सायर कर देथंव ममा दाई। हाँ, त मिही गाय रे रोगहा। वइसे नहीं कहा वो। ओए। जब राउत ला देखथे ना, हाँ। अच्छा अच्छा गाय के में हे। अच्छा। हाँ, कतको हरही रही तेला सायर कर देथंव ममा दाई। आहा, हाँ, हाँ, बेटा। ये राउत के, हमर मन के पास तरीका हे। अइसे का? ममा दाई। ओए। जे गाय कोनो जादा इतराथे। हाँ। ओकर लिए नोई रखे रथंव ममा दाई। गाय ला नोई में दूहूं, नो देथंव। अच्छा। ए ममा दाई। ओए। अउ सुन ले, सुन ले। अउ ए ममा दाई। गाय ला दुहिथंव। गाय ह दुहागे। नोई ला खोल देथंव। नोई ला खोल देथंव। पीठ ला ठोकथंव। गाय ह जान डरथे। राउत पहाटिया ए। अउ सुन ले दाई। ये आंटी भैया राउत वो मोर गैया भैंसी ए। का बतांव रे टूरा? ए ममा दाई। ते मोला छांदे त मोर धुकधुकी बाढ़ गे रिहिस रे बेटा। समय कम हे ममा दाई। ओए। चल तोर घर कते मेर हे, तोर घर ल देखा। अइसे? चल बेटा, चल रे, चल रे। ए दे राजा कठाइत के बेटा लोरिक महिंगल मालिन ममा दाई के घर में जावत। ए डोकरी। या। बने रेंग बे। ए पीछू डहर काबर कोहड़ा ल बांध डरे हस गो? आई हाँ, का बतांव बेटा, उही गाय ह मारिस रे। तोर बाबा चितान परे हे, मोला पर गे, आघू ल परिस हे, पाछू फूले हे। हे। ओए। चल ममा दाई, गाय ला देखा। चल बेटा, रेंग रे, रेंग रे। ओहो। काय भोंगरा म खुसर गे रिहिस मोर लाठी बेटा। हो। रेंग रे, रेंग रे। अउ बचे छे वो। रेंग ना रे, टप ले रे। ओ। रोगहा, भैंसा सही जांगला रखे लेकिन ए दे। हाँ। इही तोर घर हे ममा दाई? हे दाई। ओहो। जब उहाँ रेंगे बेटा मैं फर गेंव रे। डोकरी अउ डोकरा दू झन हवव। हाँ। अउ अतेक बड़े घर उठा हव। वाह। ए ममा दाई, घर कुरिया के बात ला छोड़। ओए। तोर गाय कहाँ हे तेला बता ममा दाई, तोर गाय ला दूह देहंव। मोर गाय कोठा म खुसरे हे बेटा। गाय ह? कोठा म खुसरे हे। चल कोई बात नहीं। हाँ। बछरू कहाँ हे तेला ढील ममा दाई। अरे उही दुहे बर गिस रे, मारिस त भगे हन, दोनों ढील हे। चल, चल, तोर बछरू ढील। हाँ। है नहीं? हाँ। तोर गाय पनहाही त बछरू दूह दूह डाला। ले बेटा, ले जा। ले जा, जा, जा। मैं ढीला था, लेके जा। ओए। ओए। काय ममा दाई? ले बेटा, मैं कहत रहों टप ले जा, अउ जल्दी दूह लेते कहत रहों रे, मैं चाय बना के रखत हूँ। अइसे ममा दाई? हाँ। गोर्रा म हवे? हाँ, गोर्रा म हे। ओहो, राउत रहय ते गोर्रा म जावत हवे भैया। जा, जा। नोई कसेली धरे हवे राउत जी। आज राउत रहय ते नोई कसेली धर के गोहराम जावत हवय जी। ए ममा दाई। काय बेटा रे? तोर घर अंधियार दिखत हे ममा दाई। का करबे बेटा, अंधियार पर गे रे। एक काम कर ना। ओए। दिया चिमनी होही तेला बार ना वो। आई हाय, मिट्टी तेल लाया था बेटा, वो भी उरक गया। हे! एक तो हिंदी बोल लेते, एक तो छत्तीसगढ़ी बोल ले। क्या है, मिक्सिंग चलती है बेटा। मट्टी तेल नहीं है? नहीं है। ममा दाई, ओए। ते बतास गाय बदमाश हे कहिके। अरे दादा रे। मैं गोर्रा में जावत हंव ममा दाई, ते आगू में बइठे रहिबे। हाँ। गाय कोनो डहर ला भागत आही। हाँ। ते मुहाटी में बइठे रहिबे। मैं बइठे हंव बेटा। काबर ते खुल्ला हे कि बतास गाय ला। हाँ। जइसे मैं ओती ला कोनो बिदारहूं ममा दाई। हाँ बेटा। गाय तोर डहर कोनो आही। हाँ। लउठी उबाबे देबे दनाक ला। थोथना में लउकर। मुही ल मार डरबे का रे रोगहा टका तर के। अरे तोला नी कहत हंव वो। हाँ। गाय ल मारबे, गाय ल। हाँ, गाय ल मारहूं त ते मारबे त वो मोर डहर आही। हाँ। दू लौड़ी में जमाहूं। गाय कपस के खुद खड़े हो जाही। हाँ बेटा, हाँ। तब कइसे दुहन ने दिही तेला मैं देखहूं। ले जा बेटा, जा। ते इहिच में रबे वहां। मैं इहिच में एती ला टरना नहीं। इहां हलेन डोलेन बोले कहूं मैं। राजा कठाई के बेटा लोरिक महिंगल नोई कसेली धरे ममा दाई के कहना के अनुसार ओकर गोर्रा में कइसे जावत हवय जी। अरे गाय, दुहे बर जावत हंव, अगर कोनो बबा ल मारे हस तइसे कोनो मोर डहर कोनो दौड़बे, ये तेंदू सार के लाठी धरे हंव, तेंदू सार के लाठी में परही, तोर जी संघारती हो जही, डोखरा घोरहा मोर डहर झन आबे। ये सोच के राउत ह गोर्रा में कइसे घुसरथे गा? कइसे? अब सुन लेबे भइया मोरे कहना ला गा, राउत पहाटिया जावन लागे। राउत अंधियार के बेरा ए। कहीं नहीं दिखाते। ओहो। लाठी में पतर लगावत हवे गा, गइया के बइहा ये सुरता म गा। होर, होर, होर। ही, आ। अरे कबरी हो, हो। एक घाव खुसर के देख रे रोगहा, तहन पता चल जही तोला। राउत रहा ते लउठी। अरे, मोर लउठी कहाँ गंवा गे गा? हाँ। लउठी अंधियार में नहीं मिलत हे। छोटे मोटे गाय नो हे। हवे गाय, हवे, हवे। हाँ, हवे बेटा, हवे। पकड़ रे, पकड़। राउत रहा ते खुमरी ला घुमावे, अरे गाय परही ना खुमरी में, त तोर थोथना टूटिच जही। खुमरी ला राउत घुमावत हवे गा, पानी वाले बेटा महू अमाय। वाह रे गाय, तबे ममा दाई केहे, डोकरा ल मारे हे। महू ल मारे। हो। ओ बेटा, पकड़इस का रे? दुहू बेटा, दुहू, दुहू। चाय शक्कर ला डाल के रहूं, दूधे भर। हाँ, गाय ला दूह दूह कहत हस, त इहाँ हमर लाठी खुमरी नंदा गे। तोला हरियर के तगुआ सूझे। ए ममा दाई। ओ बेटा। लाठी अउ खुमरी गंवा गे हे गा, हाथ में हथियार भाई कोनो नहीं हे। लाठी अउ खुमरी गंवा गे हे गा, राउत पहाटिया सोचत हे गा। कोनो मारे बर आबे ना, तब मैं तोला बतावत हंव। अरे, 12 मरद के साजू हे, साजू में फंसा के तोला नहीं गिरावंव, त ते मोला राउत झन कबे। 12 मरद का साजू ला गा, राउत कइसे घुमावत हे। ओहो, ये तो लाठी, खुमरी, 12 मरद के साजू गायब होगे। अरे ये गाय नो हे, अरे ये डोकरी घर के मरी मसान दाई दाई। हाँ, मरी मसान नहीं हे मोर घर में। सबले बड़ी मसान तो मिही हरों। हाँ। ये ममा दाई वो। काय रे बेटा? यहाँ का मोला पकड़ ले हवो। वाह, धर बेटा, धर रे, पकड़े। ये ममा दाई, गुदगुदाथे घलो वो। वाह, वो गाय हे बेटा। ये ममा दाई। सर्वगुण संपन्न हे। अरे चिमनी ल बार ना वो। हाँ, माटी तेल लुरक गे हे। राउत पहटिया देखन लागे जी, सुन ले बे भैया कह। धरइस बेटा, धरइस का रे? का धरही? का धरही? का धरही? तेरे कहा कि नहीं तो? मैं हा धरा के होही, दुहा के होही ता। चोर मिले, चंडाल मिले, होय। तोर जैसे धोखाधड़ झन मिले, हैं? का करबे बेटा? का करबे? जतका पन तोर से मया करथों रे लोरी। काकर सन? तोर से रे। तोर सत्यानाश हो जाए नहीं तो। ओतके पन तो डोकरा सन मया करते बने। ओकर सन उपराहा मया करथों। ओतके पन एकरो सन मया करथों रे। संगवारी हो, ये तो यह 80 साल के बुढ़िया में ये हाल हे, ते जवानी में कैसे रहिस होही डोकरी? हमन उपराहा मया करन रोगहा ला। ए ममा दाई। ओए। ये कब के आप तोर घर खुसरे हो? हेलो। सब एकरे सेती सब का करबे? ए ममा दाई। ओए। वो मुच मुच हाँसथे ना। हाँ। मोला बने नहीं लागे, हाँ। हाँ। इही ल कथे, इही ल कथे चंदा। एला समझा दे ममा दाई, मोर डहर भला मत देखे। हम गाय चे कहत हन, हम गाय दुहे बर आहन कहत हन। दुनिया में देखेंव, गाय देखेंव भैया, जर्सी गाय देखेंव, विदेशी गाय देखेंव, ऐसा लंबा लंबा गोड़ हाथ वाले हरियाणा गाय नहीं देखे रे ममा दाई। आता रे तोला कोनो सोझे सोझे बताता ते नहीं आते बेटा। नहीं आते, धोखा दे बुलाना रहिस हे। ए चंदा, ए ममा दाई, एक काम कर, ते चाहा ल डबका। मैं डबका बेटा। दूध ला मैं लाहूँ, तोला दूध चाय पिए के शौक हे ना, ते चुप्पे चाप रह आज। आज एकर कतका नशा हे ना, भगवान कसम एकर नशा ल नहीं उतारों, त ते मोला पहाटिया झन कहिबे। अरे ए चंदा। काय लोरी? ए तोर का तरीका हे भाई? देखइया, अरे देखइया मन का सोचही? अरे पगली, अरे कहत लगे राजा के बेटी राजकुमारी चंदैनी अस। बड़े के बहू, बड़े के बेटी, बड़े घर के तो आना जाना, बैठना उठना हे। आज तोर पिता महर जान डरही, आज मोर खैर नहीं रही रे चंदा, ते धोखा दे के यहाँ बुलाए हवस। मैं तोला धोखा नहीं दे हों लोरी। कैसे? अगर मैं तोला सीधा सीधा बुलाते हों, अच्छा, अच्छा। त तेहा थोड़ी आतेस, तेकर सेती मोला झूठ बोलना पड़िस। ते अतका मया? मैं तोर से अतका मया करथों लोरी। अच्छा, ते मोर से अतेक मया करथस? हाँ, मैं अतेक मया करथों कि मैं तोला बता नहीं सकों मैं तोर से कतका मया करथों। सुन ले ममा दाई, का कहत हे तोर बहू ह, ते मोर से अतेक मया करथस। ए बाबा टोपी वाले, ते गवाही रहिबे, ते अतेक मया करथस मोर से? हाँ, मैं बहुत मया करथों। का ते साबित कर सकत हस के पहाटिया से ते अतेक मया करथस? हाँ, मैं बिल्कुल साबित कर सकत हों। ते बता मोला का करना हे? भाई, साबित करके बता के ते पहाटिया से सही अतका प्रेम अउ मया करथस। आज धोखा दे के बुला हस अउ ते मोला पूछथस के मैं तोर लिए का कर सकत हूँ, लेकिन नहीं, अगर चंदा ला मैं तोर साथ प्रेम हे कहूँ ना, त चंदा समझ गई कि ये पहाटिया कमजोर हे, लेकिन नहीं, मोला जानना हे कि चंदा मोर प्रति कतका प्रेम करथे, कतका मोर प्रति मया हे। आज एला साबित करे ल पड़ही। ये सोच के राजा कठायत के बेटा लोरिक महिंगा चंदा ला करू करू बोली बोलाय जी। ए चंदा, बोल लोरी। ए सब तोर दिखावा ए, हकीकत में ते मोर से प्रेम नहीं करस। नहीं, नहीं लोरी, मोर मया ला ते दिखावा के नाम मत दे। कइसे? मैं सच में तोर से बहुत मया करथंव। अतिक मया करथस? हाँ। का कर सकत हस मोर लिए? बता ना भाई, मैं अपन मया ला साबित करे बर का करूं? तोला दुनिया ला बताना पड़ही चंदा कि प्रेम होथे का, अउ प्रेम के लिए आदमी का कर सकत हे, एला तोला बताए के जरूरत नहीं है। तोला खुद के साबित करना है कि पहाटिया के लिए ते का कर सकत हस। मैं तोर संग पासा खेले बर तैयार हूँ। अच्छा, मैं ह तोर संग पासा खेले, मोला कहे ना? हाँ। ए चक्कर में पहाटिया आने वाला नहीं है, एकरे सेती ते मोला धोखा दे के बुलाहस के ते पासा खेलहूं कहिके। मैं तोला धोखा नहीं दे हूँ लोरिक, मैं सच में तोर से बहुत मया करथंव, तेकर सेती मैं ते मोला रो के भर मत डरुहा बे। ते मोला रो के डरुहा, अउ ये जान दे वाले धमकी में बहुत सुन डरे, मोर कान पक गे हे चंदा। हाँ? झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे, तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। हाँ। हाँ, तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे, तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। का कहे? हाँ। तरी पतोही ऊपरी कुरता ओ, हे मोरे रानी ऊपरी कुरता ओ। सुने, तरी पतोही ऊपरी कुरता ओ, हे मोरे रानी ऊपरी कुरता ओ। रही रही के तो आथे तोरे जी सुरता का वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। रही रही के तो आथे तोरे जी सुरता का वो मोर मोर दीवानी, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। गाय चराए हियाव कर ले वो, हे मोरे बही हियाव कर लेना। दोस्ती मा मजा नहीं है, बिहाव कर ले का वो मोर दीवाना, मोर मन ला मिला के दगा झन देबे। हाँ, दोस्ती मा मजा नहीं, बिहाव कर ले का वो मोर मयारू, मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। तैं दगा झन देबे वो मोर मयारू, मोर मन ला मिला के दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। मोर मन ला मिला के तैं दगा झन देबे। चंदा, तैं सोचथस पगली कि सिर्फ मैं ही मया करथों, तोर मया के लिए मैं कतका तड़फेंव चंदा, ओला मैं जानहूँ पगली। मैं मानथों कि मोर लिए तैं 12 जनम से तैं तड़फे चंदा। अरे जतका तैं तड़फे पगली, ओतका महूँ तड़फे। ये मन के दर्द ल तोला कइसे बताओं चंदा कि मैं तोर से कतका प्रेम करथों, तोर प्रति कतका मया करथों पगली। ये हृदय रोथे चंदा। आज वो शिव भगवान के 12 साल ल तपस्या करे, तब कहीं जाके ए लोरिक ल तैं पाए चंदा। अरे मोर लिए हर समय तैं अपन आप ल कुर्बान करे हे चंदा। अरे पगली, ये मन के बात ल का बताओं चंदा। जब तैं ह रिसा जथस ना, तैं नहीं बोलस चंदा, अइसे लगथे के ये मोर जीव, ये मोर धड़कन ह उड़ा गे तइसे लगथे रे पगली। ए चंदा। कलप कलप मन रोथे वो। ए चंदा। बोल ना लोरिक। कलप कलप मन रोथे वो, चंदा तोर बिना। हाथ के मुंदरी ला ले जा चिन्हा। कलप कलप मन रोथे वो, चंदा तोर बिना। हाथ के मुंदरी ला ले जा चिन्हा। कलप मन रोए वो, चंदा तोर बिना, हाथ के मुंदरी ला ले जा चिन्हा। हाथ के मुंदरी ला दे जा चिन्हा। हाथ के मुंदरी ला दे जा चिन्हा। हाथ के मुंदरी ला दे जा चिन्हा। लेवा संगवारी हो, ये तो रिहिस लोरिक चंदा एक प्रेम गाथा, जेला हमन आप मन के बीच में बहुत ही छोटे से एक प्रयास रहिस हे, आप मन के बीच में परोसे के। आशा करथन आप मन ला पसंद आइस होही।